मैया रुक रुक रुक। हाँ बोला ना चचा। आय मैया हमरा तू ई बताओ, तू पढ़ल लिखल लड़की समझदार होकर के कैसे जाके उ दरोगवा शादी कर लेना? तोरा नहीं पता हलाओ कि उ पहले से शादीशुदा है? का कहियो चचा, हमरा पता ना हलै कि पहले से शादीशुदा है। हम एक बार पूछबो करलिए हल त कहकल कि हम शादी नहीं किए हैं अभी। अब बहुत लोभ देलकै हमरा कि ऐसे करेंगे वैसे करेंगे, वही लोभ में हम आ करके एकरा से शादी कर लेलियै। अब हम का करिए चचा, हमरा कुछ समझ में ना आवा है। अब हम ना घर के रहलियै ना घाट के, लगा केनहू जाके जान प्राण दे दिए। अरे पगली, तो तोरा एकदम समझ में ना आवा। तू का बच्चा है, तू का तो पहले से शादीशुदा है आ उहू अपन पसंद से शादी कैने है, तो ओकरा बारे में कुछ न सोचा है नी कि गांव समाज का कहता थीन? का कहियो चचा, निर्बंसा डेली सुबह शाम फोन कर हलो, एक एक दू दू घंटा मीठे मीठे बतियाल कर हलो। हमर तो एकदम मतिये हरण कर देलको। अब हम नहीं नैहर के रहलियो न ससुरार के, दुनू दिन से चल गेलियो। अब कोची करियो हमसे, हमरा कुछ समझ में ना आवे थको। तो अब समझ में आ गलो न मैया? यही बतिया अगर तोरा पहले समझ में आ जितो हाल तो जिंदगी बर्बाद नहीं होतो हाल। एक काम कर न मैया, तू अपन मर्दानवा जगह फोन कर। अगर उस समझदार बाप के बेटा होता तो तोरा रख लेता, बाकी अगर अनियल बाप के बेटा होता तो तोरा नहीं रखता। तब तोर समाज की जिंदगी बर्बाद हो गेलो। अब जैसन करना ही वैसन भोग तू अब। हमर मोबाइलो तो रिचार्ज ना है चचा, हमर से फोनवो ना लगता है। तू मोबाइल रख ले हा, नंबर दियो जरा लगा हा त माफी मांगा ही है कोची कहा हथी। हमर मोबाइलवा तो हाइये हो मैया, बाकी लगाई तो नया नंबर से तो मर्दानवा फोन उठाई तो कि ना उठाई तो। अच्छा ले लगाही ना, बात करके देखी का कहा हो। हेलो, कोची करे था हाजी? कौन बोले था? हम ना चिन्हे थियो। ना चिन्हे था हा, इतना जल्दी भूल गेला जी? हम सुरुचि बोले थी। एकरी बहन के आओ काहे की ना चिन्हे थी? तोरा फोन कौन करे काल को हमर मोबाइल पर? तू जेकरा ठगा गेना ओकरा ठगा रा चुपचाप। ई तू कोची बोले था लंद फंद जी, तोहरा कौन कोची कह देलको? हम कहाँ गेल हलियै? हम गेलियल हम अपन मौसी ही शादी हले से। तोर मौसी ही शादी हला कि तू ही शादी करके चल गेनी हा? बहन के हमरा बुद्धि सिखावाई तू? हम नाव जाने इच्छा जानबे नहीं करैया। तू जेकरा ठगा शादी करके गेनी है ने ओकरे ठगा रह चुपचाप। आज के बाद हमर मोबाइल पर फोन न कर सकना है तू। अजी तोहरा कौन उल्टा पुल्टा समझा दे को, जैसन तू कन पातर की सबके बातें सुन करके चले भी लगा हा। तोहरा हमरा पे तनको भरोसा ना हा को। ला एगो हमर चाचा थी ओकरा से बात कर का तो तोहरा सच्चाई ना बतावा हथु से। अब कोई चाचा से हम तोर नहीं बात करबो। तोर बात सब सच्चाई हमरा पता चल गेलो है। अब तू जहाँ हा तू अपन जगह पर रह और हम जहाँ हियो वहाँ अपन ठीक हियो। लाओ लाओ तो मोबाइलवा जरा मैया, हम बतिया ही जरा। ए बाबू ए, सही में ही लड़की अपन आ लो मौसी के यहाँ शादी में। एक काम ही गलत कराल को है कि तोरा बिना कहले पूछले चल अलो तोर माई बाप से लड़ाई करके। एक काम कर, जहाँ रहा है ना वहीं लड़की के तू बुला ले। तू कौन बोले था चाचा? हम कैसे विश्वास करी तोहर बात पर? हमरा तो सुनने में अइले यहाँ कि कोई थानेदार साथे शादी करके भाग गेले है। ना बाबू, ई तू गलत बात बोले था। ई थाना गेलवा हल जरूर रिपोर्ट लिखावे। तोहर माई बाप पेरा से बाड़ी लड़ा हल थू, गाली गलौज करा हल थू, बाकी ई वहाँ से सीधा चल गेलो अपन मौसी के यहाँ, एकर मौसेरा भाई के शादी हलो से। आबेरा बड़ी समझा बुझा दिलियो है। अभी कहे थो कि चाचा हम ओखानी से ना लड़बै, जैसे रखता थी हम वैसे रहबै, गाली गलौज नहीं करबै। अब मिलजुल के तोहनी दोनों रात साथ सेवा पानी करतो तोरो। आप तू ऐसन बात कहे था चाचा तो हम तोहरे बात पर रखबै, लेकिन एक ही शर्त पर। हमरा से जे बनते जेकरा हम देवे, लेकिन हमरा से जिद ना करे कोई चीज के लिए। एकदम जिद ना करतो बाबू। अगर ये जरा मरा भी बदमाशी करतो ना तो ये हमरे नंबर आओ, हमरा तू फोन करिया। लेकिन इसको तुम अपना माई बाप के ठैया नहीं रखो, तुम जहाँ रहता है ना वहीं लेके जाओ इसको, वहीं डेरा पर रहना पति पत्नी दोनों साथ में। ठीक है चाचा, जब तू इतना कहे था ने तो हम तोहरे बात पर रहे हम बोला लही। लेकिन एक काम करा तो तू 2 बजे ट्रेन है, अभी 12 बजे लावा है ने, जा करके स्टेशनों पर जोधपुर के गाड़ी रा बैठा दा। कल 8 बजे पहुँच जेते ने तो हम जा करके स्टेशनों पर से ले ले चले बे साथे। जा ये जरा भी डेरा उरा पता करके रखा है। ठीक हो बाबू, हम जा हियो एकरा बैठा दे हियो, तू टेंशन नहीं ली है। वहाँ उतारतो ना तो तू खाली एकरा लेके वहाँ से चल जिया है। आय मैया इतना सीधा बेचारा तोर पाती हाव, बेचारा के जे कहलिए से सुन ले, तोरा चलते हमरा झूठ भी बोले पड़ गेलाव। तू एक काम कर मैया, आज के बाद गलत काम कभी मत करिहे। तोरा नून रोटी खाए ला मिलतो तू नून रोटी खाइहे, बाकी ओकरे साथे जिंदगी बिताइहे। और तू हमरा से माफी मांग अगर हमरा बाप समान माना है तब। एकदम हम तोहरा से माफी मांगइयो चचा, पैर पकड़ के। तू हमर उजड़ल घर बसा देलहा। आज हम तोहरा से वादा करहियो कि चाहे हम सूखल रोटी खाइयो या भूखल रहो, लेकिन आज के बाद हम गलत काम ना करबो चचा। हाँ यही बात के हम तोर मुँह से सुनल चाह हलियाओ। बाकी तू एक बात के याद रखिया, जे तू वादा कहना ना हमरा से वो हमेशा निभाइहा। चल बेटी चल, पहुँचा दहियो, तोरा ट्रेन के टाइम हो गेलो है। दवाइया खाइल है जी कि ऐसा ही सुतल है? अरे कहाँ खैली, का खानवा खैली, अभी से जरा आलस नियन लगे लगले से पटा गेली से नींदिया लाग गेले। लाओ लाओ न खा लही दवाइया। लगा दवाइया खत्म हो गलो जी, दू खोराक बाचते हो। ई घड़ी पैसा के भी लांग तांग हो और लागन में सब पैसा भी खत्म हो गेला। अब कैसे अते तोहर दवाई? 2 दिन के है त लावे न, 2 दिन खा हिए तब ला, फिर ना होते तो केरो से पैसा उचा मांगवे आओ का। जो वृद्धा पेंशन आवा हला सेहू बंद हो गए है। सरकार कहे थे कि हमरा ही पैसे नहीं हो। अब जब सरकारे ही पैसा ना है तो हमरा ही कहाँ से होते। जरा मारा पैसा भी सिंगार के रख ले हलिया, से ई महीना में इतना लागने हला कि सब पैसा खर्चा हो गया। और अगला महीना में एगो हमर मौसेरा भाई के शादी है, उहू फोन कैले हला कि तोहरा आवे पड़तो दीदी, अब बिना पैसा कौड़ी के हो ना सका है और तोहर दवाई भी झरल है। अब कैसे कुछ होते से हमरा कुछ समझ में ना आवा हो। कैसन तोर मौसेरा भाई के शादी हो, कहनो आथू न जाथू को केरो देखो न कैलियो है आज ला। और तोरा खाली फोन करके कह दिल कि शादी के न्योता हाव और तू जाए ला फहुआ गेन। नाय जी, हमार अपन मौसेरा भाई नाय है, हमार मायवा के गोय हलै, ओकरे बेटा के शादी है तो गाँवे घर के, लेकिन अपन ला बाढ़ के माना है जी, वही उनका ही जाए ले कहे थी। ओ उनका ही है तो उ तो है थी मुँह लगुआ। एक बार हमहू हुमा गेल हलिए तो हमरा बुला करके ले गेल थो दम अपन घरे, और मुर्गा भात भी खिलैल थी हल। अब न्योतवा दिल थी तो जाहे न पड़ता है, चल जाही तू ही साज बाट के आओ का। हम तो ऐसी जाए नहीं काहे था जी, सोच ली जीवे न्योता उता देवे और चल लेवे, तो तू कहा कि एकदम साज बाट के जो तो पैसा कौड़ी हाय हाय तो कहाँ से उतना ले जीवे हम। अब न्योतवा दिल थू है तो जाही न पड़ता, और पैसा कौड़ी ना हो तो एक काम कर हियो, घोघरवा में उजे हो न 10 कठवा ओकरा इजारा रख दे हियो, न तो फिर रोडवा पर उजे हो 2 कट्ठा पैनिया किनारे ओकरा बेच दे हियो। और हमरो दवा उवा घटल है, जब हमरे शरीरवा ठीक ना रहतो तो संपत्तिया रख के का करमा। हाँ जी ठीके कहा है, वो जा 2 कठवा हवा ना ओकरा बेच दा, हमनी के का खाए पिए और रहे के दिक्कत है, 2 प्राणी है ये ही है। हाँ जा ही केरो जगह बात उत रखा ही, कोई लेते ते दे देवे आओ का, काहे कैसे रेट चले थे उधर। कहा थी कैसे रेट चले थे, अभी तोहरा अभी पातो न हो, वैसे दी का हाईवा रोडवा बन गए जारी जमीन के दाम बढ़ गए हे। हाल ही ने कतो चनेसर बाजी बेटिया के शादी कैल थी से 1 कट्ठा खेत बेचला थी हे, कतो 10 लाख रुपया कट्ठा जमीन है वहाँ पर ही। अच्छा ठीक है, लाओ लाओ दवाइया खा हिए, खा के जा हिए, बातचीत करबो केरो से। अरे लगा साहब ड्यूटी ज्वाइन करे आयो थीन, लगा 1 महीना हो गया। ऐसा न पता चल जाए कि एक रतिया के हामी कहलियल कि सर दूसर शादी कर लेल कथुन है। जय हिंद सर। जय हिंद जय हिंद। और सब ठीक है? ड्यूटी बढ़िया से हो रहा है ने? हाँ सर, ड्यूटी तो हो ही रहा है, हम असगले का करे एकदम परेशान हैं। 24 घंटा में हमको 20 घंटा ड्यूटी करना पड़ रहा है, एकदम सोने का भी टाइम नहीं मिल रहा है। आप भी उन्हें छुट्टी पे थे, चांदनी मैडम अभी तक कल छुट्टी पर हैं, तो हम असगले का करें। अच्छा टेंशन नहीं लो, अब हम आ गए हैं। हाँ सर, अब हमको भी आराम मिलेगा, काहे कि बहुत सारा केस पेंडिंग में पड़ा हुआ है। देखिए आज ही कोर्ट से नोटिस आया है कि जाके होमा कुर्ती जब्ती कर लो, तो होमा भी जाना पड़बे करेगा। इन्हें शादी ब्याह के मैटर है, लड़का लड़की भाग गया है, वहाँ भी जाना पड़बे करेगा। और इधर लड़ाई झगड़ा कर लिया है तो उन्हें भी देखना ही पड़ेगा। और इन्हें खेत बाड़ी के मैटर है, सब पेंडिंग में पड़ा हुआ है, सब आपको देखना है। अच्छा, ये सब केस मुकदमा तो रोज मैटर आते रहता है। ई कहाँ के अवरी मैटर हुआ है जी, लड़का लड़की भागे वाला? का कहियो सर, ये बहुत गंभीर समस्या हो। एक तुरी भैंस मारा ना लेकर भाग गल सर, लड़किया के से धनेश्वर महतो ना रखे थलो सामानी गेलिए हाल। वही धनेश्वर महतो आल हले हियाँ, फिर का तो केरा साथे तो भाग गला। वही रिपोर्ट लिखावे आल हला, तो तू ना हला तो हम ना लिखा लिया। ओ ऐसन बात है, ओखनी यहाँ तक पहुँच गया था। अच्छा ये बताइए, आओ ओखनी कुछ नहीं ना बोल रहा था? नहीं नहीं, अब कुछ नहीं कह रहा था सर। कह रहा था नहीं कि हमारे बेटवा के बाहर भेज दिलका, वो अपने दिन रात कहानी केरा से बतिया हला लगा, ओकरे साथे भाग गला। अच्छा, उसको पुथू भागा है तो खोज देंगे, लेकिन तुम साथ देना। एकदम सर, तोहरा साथ देवेला एली टाइम हम तैयार ही था। अच्छा ये बताओ गोरेलाल, चांदनी मैडम कितना दिन के छुट्टी पर गए थे? हम उनसे पीछे छुट्टी लेकर के गए जे आ गए हैं, और अभी तक वो आए नहीं। अभी आओ कितना दिन तक छुट्टी पर रहेंगे जी? अभी और वो कुछ दिन छुट्टी पर रहेंगे सर, हाल ही तो बात हुआ है। उनका बच्चा हुआ है ना, तो अपने बच्चे के पोस पाल नहीं लेती है, तब लग कैसे ड्यूटी ज्वाइन करेगी। बच्चा भी हो गया उनका, बहुत आगे निकल रहे हैं चांदनी मैडम। अच्छा ये तू बताओ कौन कमी देलियो जो तू ऐसन ऐसन काम करना? तोरा खुश रखे के चलते हम घर द्वार छोड़ के भाठा पर कमाई लिए कि तू खुश रहा, और तू हमारी इज्जत के धज्जिया उड़ा देना। ना जी, हम गलत ना ही है, तोहरा सब गलत गलत बोल दिलको है। हम गेल हलिए मौसी ही, हमरा से यही गलती होलो कि ना तोहरा से पूछ के गेलियो ना मम्मी पापा से पूछ के गेलिए। अब एकरा में जे कहा। चुप आओ, काहे कि सब झूठ बोला है, तू ही बड़का सच बोला ही। एकर पहले तू मौसिया जाले नागा छानी, और मौसिया गेवो कहनिया तो मोबाइल तू काले स्विच ऑफ करानी, हमरा सिखाए में बुद्धि तू। ना जी, हम झूठ ना बोले थियो। मौसिया घर गेलिए हल ने, जाहियो खानी के ट्रांसफार्मर खराब हो गेल हल, तो ओने लाइन देवे थले हाइये ना, त फोनवा चार्ज ना हलो, वही से स्विच ऑफ बतावे थलो। आओ काहे कि ट्रांसफार्मर खराब हलै, बहन के इतना झूठ बोले ले सीख गेनी तू। देखे में कितना लगा सीधा सपाटा, बाकी अंदर से इतना हरामी ही ने कि हम ही जाना ही है। बहन के तोरा ऐसा जनती हो कि इतना खराब लड़की ही, तो तोरा से हम शादी न करती हो। अब तो हम शादी करके फंस गेलियो। ना जी, वैसन बात ना है। तोहरा लगा हो ना कि हम गलत हिया, त आज से हम हिये रहबो, तोहरे साथ कमाइबो खाइबो, जिंदगी भर तोहरे साथ रहबो। हाँ रही ने, तने तोरा पता चलता। घरो बैठल बैठल कहा नी ने कि ई लादा जी ऊ लादा जी, 2 दिन रही ने तने तोरा समझ में अइतौ कि कितना महीना से पैसा आवा है। ना ना जी, हमरा माफ कर दा, आज के बाद कोई गलती ना करबो। कैसे विश्वास करे, कहाँ विश्वास करके घरे छोड़ली तो ये सब सुने के मिले था। यहाँ कना रहा थी, मुंशी रहा थी, मैनेजर रहा थी, काखनी तू केरा जोरे निकाल जमी, हम का 24 घंटा तोरा पकड़ ले रहबा। आज से तू उल्टा पुल्टा सोचल छोड़ दा जी। तोहरा से शादी घर परिवार छोड़ के, माए बाप के छोड़ के तोहरा से भाग के शादी कैलियो। अब जीवन भर तोहरे साथ रहबो, चाहे जितना भी दुख झेले पड़े। जितना तू अभी बोले थी ने, यही बात अगर तू पहले सोचती है ने, तो हम अपन दम पर घर मकान बना लेती है। अच्छा तो अभी कोची हो गए है, आज से दिन रात करके मेहनत करवे तो 2-4 साल में जगह जमीन ले करके घर मकान ना बना लेवे। अच्छा खाली बोले से नहीं न हुआ है, चली नहीं खाली भाटो पर 2 ईटा उठाई में तुरंत कमाई। अब हमरा से नहीं हो तो जी, देखा ही नहीं कितना कमा ले मैं से। अच्छा हम सब कर लेबे, हमहू किसाने के बेटी ही है। कहा ही हो न जी, एगो हमर शौक हो। बहन के अबरी तोरा कौन शौक होलो? काहे थियो न जी, एगो बाल बच्चा रहता हल त संझिया के कामा करके आती हल त मनोरंजन होता हल। बाग बहन के बाल बच्चा के बारे में सोचे का है, बाल बच्चा के बारे में सोचबे जब घरे रहे लगबे तब। चल जल्दी ड्यूटी, लेट हुए था न तो मुंशिया बोले लगतो फिर। ए विकास, ए हियाँ हियाँ। कौची काहे बंगाड़ी? औ काहीं कौची काहीं, मने तोरा पैसा दे के मन ना हो यार। आदमी मर्जेंसी में मदद कर दिलकी कि देता, तू 10 दिन कहानी ले यहाँ 1 महीना हो गलो। देखी तो हम मोबाइल रिचार्ज खत्म हो गया, अब कैसे रिचार्ज कराइए? अरे दे तो देवे करती वाली यारी का शादी ब्याह में बहुत पैसा खर्चा हो गले हो कपड़ा लाता में। इतना दिन रुकना जैसे 15 दिन और रुक, दे देबो तोर। बाग यार, तोरा पर से विश्वास तो हमरा खत्म हो गलो। 10 दिन का के लेनी, आज 1 महीना हो गलो तैयो न देनी, और फिर 15 दिन के टाइम लेही। अबरी कौन जानो कि तू 15 दिन बाद लौटा आदमी। आज के वाली तू कितनो इमरजेंसी में फसल रहमी ने, पैसा रहतो हमरा पास तैयो न देबो। ओइसे काहे बोला बंगाड़ी? अबरी का दिलियो तो दे देबो का, हमरा ही पैसा ना हला, जरा सरा दे दिलिए तब ने। अब नहीं दे थती तो कौची करिए? तोरा कौची कहियो? देखी भैंस मारे बंगलौर भाटा पर गेला ले कमाए, तो कहल के फोन करके कि हमरा बड़ी काश के तबियत खराब हो, 5000 रुपया भेज, तो ओकरा भेज दिलिए से अभी तक नहीं दे था। अबरी देतो तो दे देबो तोरे। लेकिन ये गलत बात हो यार, मने हम अपन पैसा मांगे तो कहीं हम ओकरा देले ओकरा देले, उ देतो ता देबो। मने तू अपन पैसा तू न मांगे हो, हमरा ये सब कुछ सुनावाही। तोरा विश्वास नहीं ना हो बंगाली भाई, तो देख तुरंत तोरा सामने अभी फोन लगावाई हो, देखी कौची का आओ जे सुनिया ही खाली तू। हेलो, हाँ बोलिए, कौन बोल रहे हैं? कौन बोल रहे हैं? हम विकास बोल रहे हैं। भैंसमारा कहाँ है, उससे बात करना है। और आप कौन बोल रहे हैं? वो अभी नहीं है, गए हैं साग सब्जी लाने मार्केट से। हम उनकी मैडम बोल रहे हैं। तेरी बहन के ही तो अलगे फ्रॉड चल रहा है। अरे बंगाड़ी, सुने में आइला हल कि भैंसमारा के औरतिया दीनानाथ दरोगवा साथे भाग गेला हल, तो ई भैंसमारे साथे रह रहे है, तो आप हुमा कहिया से रह रहे हैं जी? हम आ गए उनका यहाँ 1 महीना बाद ही। वो बोलने लगे ना कि हमको यहाँ मन नहीं लग रहा है, या तो फिर तुम आओ नहीं तो हम आ जाएंगे घर, तो हम ही आ गए यहाँ। ओ ऐसन बात है, तो आप घरे कहा के नहीं गए थे जी? सब यहाँ परेशान होल था घर वालन। अरे कोची का है जी, मम्मी पापा से थोड़ा झगड़ा हो गया था, तो हम ना के रोका है गए, मोबाइल स्विच ऑफ करके आ गए इनके पास। हाँ महाराज, तने तमनो ऐसे कीजिएगा जी, पढ़ा लिखे लड़की होकर के अनपढ़ तरह करते हैं। मनो आप जा ही रहे थे, कितना लड़ाई हो गया था, तो घर परिवार में बता के जाना चाहिए था ना। यहाँ लोग परेशान होकर के कहाँ थाना पुलिस में रिपोर्ट लिखवा दिया कि भाग गया, फरार हो गया, तो मनो ये सब ठीक लगता है? अरे वो सब इतना समझदार रहता तो हमरा यहाँ आवे पड़ता विकास जी। आए जी, तब भैंसमारो के तो वो सब फोन करके पूछवे किया था जी, तब बोला कि नहीं वो तो यहाँ नहीं आई है। अजी हम ही उनका कहा लियल झूठ बोलेला जी, हम हालिए यहाँ इनका साथ है ना, आ दिलियल कि बोल दीजिए कि यहाँ नहीं आए हैं। अच्छा ठीक हो, भैंसमारा आई तू तो बोल दिया उनका कि विकास फोन कैले हल तू कुछ काम हलो से। अच्छा ठीक हो, हम कह देबो। आए रे बंगाड़ी, सुने में आवे थे कि 20 दिन दीना साथे जाके रहले भी, फिर दीना के औरत गेले तेरा मारपीट के भगैल का, और ये ऐसे बोला हाउ, का सच्चाई है जे हमरा कुछ समझ में नहीं आ रहा है। अच्छा वो सब छोड़ हटाओ ने, सच्चाई एक ना एक दिन सामने आ जता है। लेकिन हमरा तू ये बताओ, 15वां दिन हमारा पैसा देता ने? अगर 15वां दिन ना मिलो बाबू तो 16वां दिन तोर मोबाइल छीना जीतो, दोस्ती रहो चाहे ना रहो। अरे इतना तू तो काहे देखा रहा है, तोरा नहीं मिलतो तब ने 2000 रुपया के चलते हमारे 20,000 के मोबाइलवा तू छीन ले, इतना तोरा औकात हो गलो है। अच्छा अभी टेढ़िया थी ने कि ना छीनता, वो तो जाइए पता चलता। ए डॉक्टर साहेब कहाँ जाए था, जरा यहाँ आवा ने। बोला डीएपी जी, जाए थली जरा दावा लावे दुमुहान, तोहर तबीयत कैसन रहा हो अब? का तबीयत ठीक रहतो वैसा ही हो, दवाइया खा ही हो तबला ठीक रहा ही हो, और छोटा हो तो फिर वैसी होवे लगा हो। कौन डॉक्टर ही सब इलाज चलावे था? कौन डॉक्टर ही देखा है, वो प्राइवेटवा में इतना पैसे ले आती कि उतना पैसा कौड़ी है ये न हो हमरा ही, वही सरकारी मेडिकलवा में से दवा ला के खाई थी। महाराज तैने इतना कंजूसाई करवा है जी, मनो इतना मनी धन दौलत संपत्तियां रख के का करवा है, जब शरीर में न सही रहता होता दू कट्ठा बेच के कोई बढ़िया डॉक्टर ही ने दिखा लेता हाल, आज से तोहर तबीयत खराब हो। हम इनका कहई ना डॉक्टर साहेब, लेकिन कहाँ हमर बतिया माना हथी, खाली अपन जिद पर तो अड़ल रहा हथी। हम तो कहलिए कि खेतिया वाला जमीनवा ना बेचवा त कम से कम परितवा वाला एक कट्ठा जमीनवा बेच के बढ़िया से इलाज करा ला। और का कोई कमा के दे वाला हो से कमा के दे तो सेरा से इलाज करवा हा। वही बतिया तो हम इनका कहे थे, लेकिन हमारे बतिये न मानती था। इतना दिन से बीमार रहती, कोई बढ़िया डॉक्टर नहीं देखता थी, तब तो 2-4 महीना में सही हो जीता थी। इतना दिन खाटी पर रह के नौबत अल इनका। हाँ डॉक्टर साहेब ठीक है कहा, लगा अब बेच ही के इलाज कराए पड़ते। तो ये काम करा ने हम कहने कौन दलाल के कहले चलूं, तू ही ले ला एक कट्ठा। हम एक कट्ठा लेके कोची करबो, देवे करा तो कम से कम 2 कट्ठा दे दा कि हम कोई धंधा पानी और में कर लेबे। जा अब 2 कट्ठा कहते हैं तो दे दे आओ का 2 कट्ठा ले ला तू ही। तो ओने के रेट पता हो ना डॉक्टर साहेब तोहरा? रेटवा तो पता है ही है, पिछले महीनवा में चनेसर महतो इसे ले थी 5 कट्ठा, बिनेसर महतो 3 बीस के तो लिखेबे कैल थी। ना ना 3 बीस के अभी रेट ना है डॉक्टर साहेब, 3 बीस के हाल है पिछला साल, अभी उधर जीवाहा ने तो 5 लाख से ऊपर हो गए है जमीन के रेट। अब तू हमरा हिसाब दिन दवा सुई कर ला है, उधार पधार भी दे दल करा है, तो ले ला तू ही समाज बूझ के दे देवे तोहरे। नहीं नहीं उतना रेट ना है, तू झूठ बोले था। देखा तो हर चीज हो तू देवा या ना देवा, हम एगो बात बोल दे हियो, 3.5 तक के हम देवो, तोरा देवे के मन हो तो दिया, और न तो जे ज्यादा दे तोरा दे सका, हमेरा में कुछ ना बोल सका यो। देखा डॉक्टर साहेब अब तोहरा से बात करे था थू ने त तोहरे देवो 3.5 तू कहे था 5 ही कहे था थू, तो कोई बीच के रास्ता निकाल ला दे देवो तोहरे। आओ कितना हमरा बढ़े का 30,000 बढ़िए गेलियो, मनो हमका दलाल ही है कि औने पौने में खरीद के और तुरा तोरा महंगा में बेच देवे। वो बात ना हम बोले थी डॉक्टर साहेब, देखा ना तोहरे बात रहतो ना इनकर बात रहतो, हम एगो बीच वाला बात बोलहियो, हमार बात माना 4 रहे दा। तू कोची बीच वाला बात बोलवा है, तोहर जमीन में हो तू बोला है चाहे तो ई बोलतू, बतिया तो एक ही है। देखा हम ज्यादा कुछ ना बोलबो, तोहरा देवे के मन हो तो दिहा, ना देवे के मन हो तो ना दिहा। हम 10,000 रुपया कट्ठा पर आओ बढ़ सकियो, एकरा से हमरा से ज्यादा ना होवाई तू। जा डॉक्टर साहेब अब तोहरे बात रह गलो, इतना जिद करते हैं त, लेकिन पैसा हमरा नगद चाहिए, तू तो जानते हैं कि हम कौन मजबूरी में खेत बेचे थी इसे। हाँ हाँ वो तो हम जानते ही है, जितना पर तोहरा से बात हो गले हम टोटल पैसा तोहरा दे दो तबे तू हमरा खेत लिखी है। हाँ वो तो हमरा तोहरा पर विश्वास है डॉक्टर साहेब, लेकिन इलाजवा करावे ला कोई बढ़िया डॉक्टर बतावा और चल के जरा साथे कल इलाज करा दा हमरा। हाँ हाँ वो हम इलाज करवा देवे, अभी तो जाए थली दो महान लेके अब गया जाए पर तो जा ही उन्हीं से दवाइयो ले लेवे और स्टैम्प पेपर भी ले ले, वो जे अभी बात होले से हमनी 4 गो आदमी के सामने लिखवा लेवे और कुछ पैसा भी तोहरा दे देवो, और हम एक दिन टाइम निकाल के तोहरा बढ़िया डॉक्टर ही इलाज भी करवा देवो। हाँ डॉक्टर साहेब जा जरा बढ़िया डॉक्टर पता लगा करके इनका ले जाके इलाज करा दा है। हाँ ठीक हो, अभी जाइयो, हम आवाई होने से तो तोहरा से मिला कल। जी आज हमारा जार को मन ना लगे थो और आखिया भी फरके है, लगा पापा भी जिन फोन करके हाल समाचार पूछिए कि कैसन हथिन। बहन के तोरे बड़का आखिया फारका तोर बापा नाम लेत होता, हमर बापा बेटो पुतोया के नाम ना ले सका है, जरा ओकरा से फोन करके पूछी तो। धात तोरी के तोहर बाजिए नाम ले तोहल तो तोहर रखे न फरक तोहल जी, हमरा पूरा विश्वास है कि हमरे मम्मी पापा आत करत होते तबे हमर अखिया फरकेत है। से ऐसन बात है तो तू अपन माए बाप के फोन करके पूछ। लावा मोबाइल हम लगावा हियो। हेलो हेलो, बोला ने कौन बोले था? हेलो प्रणाम मम्मी, हम तोर बेटिया बोले थी अब सुरुचिया। खुश रह बेटा, काने से आज उगना गे, बड़ी दिन के बाद मैं पत्थर दे आने लाओ। हमरा माफ कर दे मम्मी, हमरा से बहुत बड़ा गलती हो गेलो। अब पापा कैसन रहा थी? कैसन रहता थू जे छोड़ के गेनिहे जहिया से दावे पर जिये था थू, कहिया मरता थू बचता थू से एकर कोई अता पता ना हौ। हमरा माफ कर दे मम्मी, हम एने ओने भटके थियो तोहनी के ना कहना मान के। ई बतिया अब समझ में आवा मैया, हमनी समझावाली से ना समझ में आवा हला। अब गांव समाज में हमनी के इज्जत रहले कुछ, अब जे कहना से तो करबे कहना। आज घरे बाबूजी के तबीयत खराब रहा है, उनका जरा सेवा पानी कर दही रह के। हम तो अबे करो मम्मी, लेकिन उनको ले ले हम अपन साथे तोरे ही, हमनी हुमे रहबो तोहनी के सेवा पानी करबो। ठीक है आज मैया। कौन फोन कैले हलाव? मैया हलो जी, बड़ी रोबेत कने थलो, कहे थलो कि पापा के तबीयत कैसन रहा है अबो घरे, तो हम कहलियो कि आज आओ का। ठीक है, अब आवे थे तो आवे देही, जैसन करके वैसन तो ठीक है कैलका। अब कम से कम बुढ़ारी में हमनी के सेवा पानी करतो ने। हाँ गलती करके उहू अफसोस करे थे, आवे दहा कुछ ना बोलिया हा, गलती सलती सब माफ करिया हा।